या په دنیا او آخرت بغوروي نو چې خبره د الله خبروي چې د علم په طلب د کور اوزي سوکا او فرشتي ورتا وزر خوروي نو چې د علم په طلب د کور اوزي او فرشتي ورتا وزر خوروي نزز شان د داسې خلکو خدمتگار یما چې عالم وي او بل درس پشوي عزیز شان د داسې خلکو خدمتگار یما چې عالم وي او بل درس پشوي سړک باندې چې کوم ګاډي د چا ولاړ دی هغې ته خواست دی دا ګاډي سیټ ته کړي د لار کې چې د چا ګاډي ولاړ دی که نه جي هغوی دا لاره بنده کړې ده چې دا لار ازاده شي یا زه شان د داسې خلکو خدمتګار یما چې عالم وي او بل درس پشوي ایا بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې حافظ بشي عالم بشي د خور په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې حافظ بشي بشي د خور په مدرسه کې حافظ بشي عالم بشي د خور په مدرسه کې بچیا داخلوم د اوبر په مدرسه کې 1796 नंबर गाड़ी दे चार 1796 मोटर से स्पिन दालक से टक मियां सब्जी ला रोटा बंदा 1796 هي بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې حافظ بشي عالم بشي د خور په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې الله بدی کم یا کوي عالم بدر نه جوړ شي نو وارث د پیغمبر د خادم بدر نه جوړ شي داستا به مدرسه وي محتمم بدر نه جوړ شي داستا به مدرسه وي محتمم بدر نه جوړ شي د نور پشر کار وي سرګر په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې حافظ بشي عالم بشي د خور په مدرسه کې حافظ داخلو د دیوبر په مدرسه کې بچیا داخلو د دیوبر په مدرسه کې په شرک په بدعت او مذهب باندې بپېښې په خپل دین او اسلام خپل مذهب باندې بپېښې د مشرع د کشر په ادب باندې بپېښې د مشرع د کشر په ادب باندې بپېښې اخلاق نمونه بشي د جوړ په مدرسه کې بچیا داخلوم د دیوبر په مدرسه کې بچیا داخلوم د دیوبر په مدرسه کې حافظ بشي عالم بشي د خور په مدرسه کې بچیا داخلوم د دیوبر په مدرسه کې
बचिया दाखिलों दे देवबर पे मदरसा के यहूद इजरटार पहर ला बदर न तखते यहूद इजरटार पहर ला बदर न तखते कायद पजर हमार बश गद्दार बदर न तखते शायर मलंजरवा हर खयार बदर न तखते शायर मलंजरवा हर खयार बदर न तखते बुज़दिलों में जोड़ी की जुरत मर पा मदरसा की बचिया दाखिलों दे देवबर पे मदरसा के बचिया दाखिलों दे देवबर पे मदरसा के हाफिज बशी आलिम बशी देवर पे मदरसा के बचिया दाखिलों दे देवबर पे मदरसा के बचिया दाखिलों दे देवबर पे मदरसा के बचिया दाखिलों दे देवबर पे मदरसा के अनोक अमल जीवी फिक्र कुरान अस्तादे अज़म कसके चिदा पोरता असमान अस्तादे वो तुरी दीर दी खुजर द खालिद गुवाड़ी आत खालिद बनी वलिद शजहान अस्तादे वो तुरी दीर दी खुजर द खालिद गुवाड़ी आत खालिद बनी वलिद शजहान अस्तादे नका अमल दे कुरान हदीस नबी अबिया जन्नत दा मुत्तक़ी शनेरा रास्ता दे वनो आखिरी दुआ दा बुखारी दा आखिरी दुआ दा बुखारी दा इक़रा रोज़तुल कुरान की खुशहाली दा आखिरी अपराधी ख्वागा ख्वागा कारी गौरा अरतारा तखोशाली कारी पलदी को प्रदी ख्वागा ख्वागा कारी काले पैजा जोड़ दस कर लीदा काले पैजा जोड़ दस कर लीदा आखिरी बहुत बुखारीदा इक़रा रोज़तुल कुरान के खुशहाली दा आखिरी दुआ दा बुखारी दा आखिरी दुआ दा बुखारी दा बिरते सरदार खान वली सियार खाना शौकत गहरा गुल फराज अनवर रहमाना बिरते सरदार खान वली सियार खाना शौकत गहर गुल फराज अनवर खाना दवाई गुल बसत साबता दवाई गुल बसत साबत तमगरकीदा आखिरी दुआ दा बुखारी दा आखिरी दुआ दा बुखारी दा रोज़तुल कुरान के खुशहाली दा आखिरी दुआ दा बुखारी दा आखिरी दुआ दा बुखारी दा बेते दुसव मदा आज़म रसतुल्लाह नियाज़ वली शाहिद वज़ीर और साजिदुल्लाह बिरते अब्दुस्समद सैफ अली रासतुल्लाह
न्याज़ अली शाहिद वज़ीर और साजिदुल्लाह न्याज़ अली शाहिद वज़ीर एहसान अल्लाह मसम गुल खस्ता खरस्ता सरख्सतीदा बिनतिज़ार अली अब्दुल गनिस्ता सरख्सतीदा आखिरी दुआ दबो खरीदा आखिरी दुआ दबो खरीदा रोज़तुल कुरआन के खुशालीदा रोज़तुल कुरआन के खुशालीदा आखिरी दुआ दबो खरीदा आखिरी दुआ दबो खरीदा वक्ती तस्लीम हक अकल दरसोना नबी का काबिल दा खिदमतोना हम फती तस्लीम हक अकल दरसोना नबी का काबिल दा खिदमतोना नबी का